ये आप सब खातिर बा जे प्यार कइले बाटे जेकर दिल नहीं खे टूटल कि तू लाख छुपई में प्यार बाटे आ दुनिया के पता चल जइतै रे आ चुप के चोरी मिल गई है मिल में तमाजा बड़ी खुशी के बात बा कि हमारे छपरा जिला में भी मगई के फरमाइश आई हवे और हम यूपी के रहे वाला हैं और बिहार में आके ही मगही भाषा सीखने मगध के लोग के प्यार बा कि हमरा के इतना आशीर्वाद दिया लोग और बहुत सारा गाना भी गईनी हो कि तोरे नम के टैटू आरे जानू रे हाथा जाना रे कहियो दिला में बसैले रे एक और हमर पैगा मित्र सेन पैक्स अध्यक्ष इंदू देवी और पंचायत समिति रंबा देवी जी के बहुत सारा प्यार आशीर्वाद आइल बा भैया धन्यवाद मोबाइल वही जरा दिखा जी ने बार-बार हमरा के बोले के पड़े ले एगो गीत और हम गइले रही कि असही तू चारों ओर छइले रहा यूपिया बिहार के हिलैले रहा कि जहाँ जा जान तू ललकारत चला कि राजा रागादार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला राजा रागादार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला असही तू चारों ओर छइले रहा यूपी बिहार के हिलैले रहा असही तू चारों ओर छइले रहा यूपी बिहार के हिलैले रहा कि जब तोहरा के गोली से मारत चला अरे राजा रंगदार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला राजा रंगदार तू झारत चला जिला में गरदा कबारत चला एक और गीत हमार किशारी बे के साथ आयल ओकर फरमाइश आइल है हम चाहता नहीं कि जितना भी समय मिलल बा जितना भी आप सबके डिमांड बा हम पूरा करके ही जाए कि काल